करे से पहले भगवान गौरी गणेश जी के पूजा कोई लेला तू काहे खातिर याद ने तहरा नाम बुझाई ना मंगल के बारिश करे खातिर अब विघ्न के नाश करे खातिर ऐसा ऐसा साउंड के सीटी बंद करे खातिर रोड के गीटी या साउंड के सीटी बड़ा खतरनाक होता है लेकिन जगावेला बजावेला अच्छा है पढ़ेला पढ़ावेला अच्छा सीखेला सिखावेला उ सबसे पहले पूजा के करेला वही हम साले मैया सरजा के वही माई से एगो हमरे नियर बुलबक लइका गोर लागे कहले कि हे माई माई तोहर के बजे पर ऊपर पड़ेला उ जीरो से हीरो हो जाला अब माई तोहर के बजे पर से हट जाला हीरो से जीरो हो जाला यही जाला दे भैया पटिक मारा देती हो गया चप्पल छोड़ा मेरा ऊपर से हाथे हटा देले वाली मेरा गाने चलत है साउंड हो भैया से बार-बार हाथ जोड़ के निवेदन करब कि खाली सिटी पर ध्यान रखे के बा सिटी कम नहीं हो और घर के जे कर्तव्य हो दे के अगर जे हमार आवाज सुना तो होत है तो जितना माई बहिन लोग बानी सब कोई भगवान राम के विवाह में शामिल होखी ताकि हमनी के कार्यक्रम चालू करी जितना जल्द हो सके लइका गई बा सरदा माई के द्वारी पर कैसे कहत सावरी ओम जय जय मंगला काली भद्र काली कपालिनी ओम जय जय मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा गोस्वामी तुलसीदास जी श्री रामचरितमानस के कितना दिन में रचना कइले कितना दिन में 2 बरस साल पहले 26 दिन में उहे के सब प्रथम दे बने में बाबा कैसे लिखत है वंदना नाम संघाता रसना छंद शांति वंदना गुरु साक्षात पार ब्रह्म तस्मै श्री गुरुवे तमाम चलिए महाराज हमनी के सुमरन बंदना समाप्त भई लेकिन कलाकार लोग रहे थे गावेला है खाती श्रोता लोग के जन्म मनोरंजन खाती तो श्रोता लोग के जन्म मनोरंजन करे के बाद एगो हमरे देर बुलबुल लेके सरदा माई के गोर लगले कहले कि ए माई तोहरा मर्जी के बिना एगो पतइयो ना डोलेला बालक मुंह में जी बैग के कैसे डोलाई लइका कहले कि ए माई ई नदी भी राउर ह ई नदी में चलत नाई भी राउर ह ए नाई पर बुलबुल बेटा बैठल भी राउर ह माई तू चाहू तो पार लाग जाई आ ना चाहू तो ना लगी है माई आखिर बैठल बानी त तोहरे सहारा लइका कैसे कहले बाबूआ
माता तू माता जगत के हो तोहरा के हमर पुराने गुनाह कि तोहरे एगो बहुत बढ़िया भोजपुरी फिल्म में गीत आई रहे अमर पाली दुबे हीरो रहली दिनेश लाल यादव नेहवा जी हीरो रहले गीतिया के कल्पना जी गौले रहले कवि के भाव लगता कैसे अरे गीत में पावे अली हो नजरिया